बाबूजी से तो रोजे कहे के मन करेला हो कि हे बाबूजी तू काम छोड़ना था, कुछ दिन के जिंदगी बा चैन से जिया। कहे के मन करेला कि टेंशन लेवे के काम अब तो हमार बा, हम बानी नु सब संभाल ले। पर का कहीं हो, मन के चाहला से कहाँ काम होला। जौना घर में बूढ़ा बाप कमात होके आ लइका बेरोजगार होके तो वो घर के चुप्पी सब कह देला हो। बेटा से ज्यादा बाप अपने आप के कमजोर महसूस करेला। बाप सोचेला कि हम का कहीं बेटा खातिर, हाँ बेटा सोचेला कि हम का कहीं माई बाप खातिर। कोसत रहेला दोनों लोग, एक दूसरा के ना हो अपने आप के। जब मन कुछ कहल चाहे हालात चुप करा दे तो जिंदगी समझ ना आवे भाई, बस भारी लागेला।